राम जी से पूछे जनकपुर के नारी बता द बबुआ देवरा देश का है गारी बता द बबुआ देवरा देश का है गारी बता द बबुआ राम जी से पूछे राम जी से पूछे जनकपुर के नारी बता द बबुआ बता द बबुआ देवरा देश का है गारी बता द बबुआ देवरा देश का है गारी बता द बबुआ तोहरा से पूछे और धनुधारी तोहरा से पूछे अरे तोहरा से पूछे और धनुधारी तोहरा से पूछे और धनुधारी और कहिए एक भाई गोर का है हो एक भाई गोर का है एक भाई कारी बता द बबुआ बता द बबुआ देवरा देश का है गारी बता द बबुआ देवरा देश का है गारी बता द बबुआ राम जी से पूछे राम जी से पूछे जनकपुर के नारी बता द बबुआ देवरा देश का है गारी बता द बबुआ देवरा देश का है गारी बता द बबुआ दशरथ जी बड़े होशियार